पासा इबादत कवाए ला इलाहा इल्लल्लाह नंग परिसालत कवाए ला इलाहा इल्लल्लाह ला इलाहा इल्लल्लाह ला इलाहा इल्लल्लाह ला इलाहा इल्लल्लाह دا زنګ لري کوي دړنه ښه دا هغه وخت انتظار مه کوئ چې کله درنه ساوځي او تخته تم وی او خلک هم درته په ژبه درته مهر وایي چې اوس به نه وی ښه په هغه نیت یې وایي خدای زمونږ په ژبو دا کلمه طیبه جاري او ساري کې امین وایي पासा इबादत कवाए ला इलाहा इल्लल्लाह नंग परिसालत कवाए ला इलाहा इल्लल्लाह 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 मीना रब कृता सराय ला इलाहा इल्लल्लाह इस निष्ठा दुनिया सराय ला इलाहा इल्लल्लाह हर सदी अल्लाह सराय ला इलाहा इल्लल्लाह हर वक्त लावता कवाए ला इलाहा इल्लल्लाह ज़िक्र हर सागता कवाए ला इलाहा इल्लल्लाह रब्बी अल-आला दराब ला इलाहा इल्लल्लाह सादे हम ज़मा दराब ला इलाहा इल्लल्लाह हर चाना बाला दराब ला इलाहा इल्लल्लाह गैरो ना नफरता कवाए ला इलाहा इल्लल्लाह ज़िक्र हर सागता कवाए ला इलाहा इल्लल्लाह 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 मुहम्मद रसूलुल्लाह सल्लल्लाहु अलैहि वसल्लम या अल्लाह چې چام را سره ویلې دا کلمه په وخت ځن کدن هم دغه کلمه طیبه په جبه جاری او ساری کی او چې سو غلی ناسو نو خدای مزید د غلی پات کېدو توفیق ور مکه امین وای چې څومره مریضان دي خدای ټول له شفا ورکړي او زمونږ د دویمه خبره ضروری چې په نن دور کې به د ختم نبوت په عقیده باندې ژوند تیرو به که نه به تیرو وای تیرو به که نه به تیرو د پیغمبر علیه السلام خبره د زمانه ده ماشومانو تمام ځوانانو تمام مشرانو تمام